देयो देले रहतन तो ओकरो भुला गई रहती तो भगवान सगरे ले देले रहलन बरबरात तड़ी का बरबरात नहीं जी कुछ नहीं की बर्बाद अपना दिन रात सोचतनी और का सोचतनी का दिन रात में हो गइल बा माई बाबू होय नहीं कौन बचपने ले मर गइलन तो वैसे टेंशन ले तड़ी काहे ना टेंशन है सोचतनी कि तनी नहीं और जाए के मन करता त के करे बोल पड़ जाई तो हमनी के बांध जने ससुरा काटता का ससुर नहीं के काट दीदी हुए वाली सासू हुए वाली ससुर हुए वाली रौरत एगो ठीक बानी तो हम ठीक बानी नु हां तुम कहा कहतनी कि नहीं की ठीक टेंशन ना ले जब लेट हो जाता सो जातनी है कमाओ ना भइलो गोबोटी कुरकुरात रहली सा एही तारी उनके आजे कह दत था कतना कुरकुराइली सन वो कोई बेर गांव चल गन काहे रौरा तंची घुमा ना लेती बाजारे उजारे से चाहे केनियो से हमरा के अरे केनियो मन घुमा लेती मंदिर पर तो मंदिर पे घूमे काहे दर्शन ना करायती तारा चंडी चाहे मुंडेसरिये मैतर चाहे बिहचरिये मैतर चाहे कोमैछे मैतर तो एगो बस जाती है ओइ दिन चलल जे परसों दिन तो रौरा हुए बानी पता करती बसवा का जब तोर को ससुरवा कोई है नहीं खे नैहरा बात का करे तो मंदिर पे जाए के बाद हम जाती बसवा का पता करती परसों दिन जाए ओली बिया पूछ ले अपन भौजैया ले और भौजैया ना मालिक है उनकर कुछ नहीं हम बानी काहे आज आज बगे दिन जता कहां रहल जाई हम माई ले पूछ ले पूछ के हमनी के चलल जी जाते नहीं माई तो अपना गांवे गइल बाली आ बाबूजी तो फोन से पूछ लेम नु अरे लोग सीधा बैठल चल गई दी जाता नहीं बर्तन दो के बारे तो कहन की देख बैठल नहीं जी सूत के उठ के के कहला के काम करते करते मरिया के देखो भूलाइल बने आ कोना दुखात रहता का काने में को पहिनी कहीं के कहला के में को उठुआ होइए नहीं का आ नहीं खतले मेकअप कर ले नहीं तो फिर ताज है तो फिर कहो कि खाना लिया तो पनिया लिया आयो वो तो मुंह देखो तनी सुबेरे सुबेरे तो सही के हमार न दिन कटत नहीं खे कल मुही के ओइसन रहता एकदम गांव नैहर के भागिन रही हां का देख के बेटा बियाह कइलस तनी निक रही त औरी का करती से लंके में आग लगा देता स दोनों मर्द में हरारू मर्द के अपनी सिखा देतनी के देख जेवन करे के बते अपने खातिर कर दूसरा खातिर मत कर देखो तोड़ा कि बिना दान दहेज का बिना हाथों के शादी बियाह कर लिया ना आलिया के घर में टांडो करवाओ तो ना करवाओ कहले भगवान के घर में दे रहेला अंधेर ना रहेला हाय बना के ठेला दा देखो है का नाम का ठीक लागेला लेकिन का को राजी है हट नीचे राजी का डे कर तड़ा हो एक बात कही क्यों तोर विपत पर गल कि हम कहला बात कहे बस जाती तारा चंडी जाते नहीं जा दोनों आदमी त का हम तो ठीक ले बनी का कि तू तारा चंडी जइबा चाहे कहां जइबा तो काहे माई बाबू गइल गेलन जा ससुरारी बाबू गइल बन माई नैहरे गइल जा फोन करके पूछ लो नहर गइल बड़ी चाहे कहीं जा उसे ना घरे तू बड़ बड़ तो तारे से न कह के जाइले न तो कहे का बियाह कर तो पूछला कि हां आ भागिन बियाह ओकरी घरे केहू नहीं खे तो अगर हम गलती कह देल रहे तो अब तो देखा जा ओकरो को माफ कर दे जा हमरो को माफ कर दे कि नहीं लोग कहला कि मूड़ी काट के बार कर अच्छा करी कि बारवा बढ़ी भाग हटा जा काहे ऐसे खिसिया जाता रो हमरा पे जा मन ता ले जा हम ओकर जिम्मेवारी नहीं खी और ना हम के ओकर मालिक है ठीक ना अपने शरीर के हम खुद मालिक नहीं की तो हम दूसरा के काहे के मालिक रहो बाबू माई ले कह दियो पूछियन जा देख कान खोल के सुन लो का नौकर न माई न बाप नौकर भाई न भौजाई न के हाक न दाब ठीक ना क्यों ना के रहल क्यों ना के गोइल का कोइलस का नहीं मने जइबा तारा चंडी तो के उ सुख दे दियो के ओरी तो के पाप दियो काहे के पाप देम जाके पूजा करल ले त हमनी के पूजा कइले कंचे कहल दिल साफे ना रहे जाके पूजा करियो का दिल साफ नहीं के हमनी के देखा अरे अब तो मतिया में ढूक के तोहरी अरे देवता का भ गइल बा तो के तो वहीं भी मंदिर पे आदमी जालन तो दिल साफे करके न जालन ये बड़ा घरे राख ठीक ना मंदिर आ मस्जिद घुमैबा ना तो कर पंख जम जाई ठीक ना पाप धो जाती है का हां पाप धोए नहीं के तू आने केवरा का मैसेज आता है का होता टेकर मूड़ी में सोरे तो घूमे कहत रहे त हम कहलन घुमा दे ए ले जा तोर हम गोल लगता हम नहीं जान ठीक है खिसिया तल तो हमरा लिए जी तन बड़ा भौजाई बोल तो तारो तो बात माना है कि पड़ी पहले मूड़ी उठौले मुंह उठौले जा भौजाई से पूछे अरे क्यों ना मर्द के रहल क्यों ना मर्द के नहीं जइयो दर्शन करे त का उनका मिट जाई क्यों कहला कि
कहीं कगो मर्द के रह के आजीबा गंगा जी नाइब तो मिट जाई कभी हो सकेला ई आज मर जाई तो ओकर पहियाई कब के देखो ई रहन रही नन कल्लू लक्षण तो अलगे होके रहल में ठीक बाटे न लोग के देख चली जो मेकअप लेके बैठो न के तनी मन दिल साफ बाटे तनी चेहरा के खुश अथु कले तो का करे कुड़नी के तिजारा धले ताटे चतनी चतनी आज मरते से को कि देखो एगो तो क के लिए न आ उनके घुमैया तो घुमा तो हम उनका ठीके लेल बनी कि कहाँ जाता न कान का करता न बताओ एगो भाइयों बात करो तो नहीं मनी चिंता नहीं है कि एगो भाई कमाता हमहू कमाई कि ना कमाई पागल बा एगो मेहरानू और कि नहीं धधाई रहता कि मार मेहरानू कमाए के तेरहे बैस बा घूमे के कह द तो कहाँ कहाँ जाई कहाँ ना जाई बहुत उतान रहता मौगी हमार का जानी क्या कहते सिखावते नहीं लागता क्या ऐसे कित गावतनी जी लगता कि प्रचार लेके बैठल बानी का के तिलका बरै छै अब केहू का चढ़ता तो पै जाय बोइजा गावे ढोलक झाल लेके प्रचार के बाद बाकी दिमाग हमार खराब हो जाता और का खराब होता और आगे आगे देखो कि कितना खराब होला ठीक ना तो शुरुआत बाटे तो सिखा ना सकेलू माने बच्चा बन सके हम घर के पिए तो हाउ के उन्होंने के हैं तो घर अबे तो जात रह न तारा चंडी जाई जाई पैसा से दे दे लेके जा हम नु पैसा देते हम पैसा का धान के आव तारी पाप धोले जे तारा चंडी पैसा कह दे नहीं के जाएगा कत चुपचाप घर रह हम ना कह ठीक ना जेकर मन तहां जा जब अपनी शरीर के अपने मालिक बटे तो अपने सब कुछ करे हम तो के देखल नहीं चाहत जब सुबह होता टे के देखो तो दिन गुजरत नहीं छे बढ़िया वो तैयार हो जाती है पहले ही उनकी प्यार में पागल भेल माना वो पागल बाड़ी ठीक ना ओकरा तो कम से कम सोचे चाहिए कि अभी अइला 2-4 दिन ना भइल हम कहां जाई घूमे तो पहले जीवन के माई बाप ना रही जीवन एकदम अभागिन रही तो कहां जाई के कहल घुमाई के ना सोची बनचरे रहे चाहे कुछ रहे ओकर गांव में ओकर इज्जत होई ओकर ना दिन में निकलत हो कि रात में निकलत हो घर से हम ना जाए अब भइयो हमर तो जाई सुन ले कान खोल के समझा दे कि देख रहल बन त रह नहीं तो फिर तो के अलगा क देबो हां तो अपन बनाओ सन अपन चेतई बसन कि हां का करे के बा का नहीं नुनो ने के तहर दिया ने के तहर दिया ने के मसाला नहीं खे ओ घरे बुझाई नु ओ क्वेश्चन का जी गधा है कि कमा के लिए ईटा माटी क के आ लोग खने ठेलिए जा हो गधा ना घोड़ा हनी घोड़ा है अब तारो बात समझ में आवता तू का जाई कह दे रुको ओकनी के हम समझावत न बनी समझावत का भेटाए द तब न कहां गइल बा के अपन दे नहीं खान देखब अपन मुंह नहीं खान देखब बेवसले रहन आ मेहरा रुए के रखे खातिर फुटानी करे खातिर बहुत बाटे मन आ कमाई के 2 पैसा नहीं खे सौ के हम 2 पैसा कमाई इन लोग नो करवा का के हमर मर्द कमाई जोन 2 पैसा लियो त चुपचाप रखब कल मुही का कहे के बाटे कि अब काला पर लोग जानी या ना काला पर क्यों ना जानी एगो तो उ खाना कतनो बढ़िया से बीजन छाने ले ना तो लागेला कि ओकर खाना में बसा ताटे सही के हमार खाए के मन ना करे लेकिन का करी गर्जे के पड़ले सब खाई ना कुछ दिन हो जाए तो सच में हम ना खाई ई का सोच तरी कि मने बड़ा शौखियाइल भी अरे हम तो सच में ओकरी हाथवा का बनावल कोनो चीज हम न लागेला कि बसा ताटे रे दादा छी के लोग कहला कि छछुनर छुअले होई लागता कि ओके बिना छछुनर छुअले वैसन कुल बासो ना आवेला हाथे से का जानी गोई न का कहता ना का नाही हम मर्द तनी न शांति दिमाग का हवे तो हवे लेकिन तनी को गरमो दिमाग क देला जब गरम क देला त फिर केहू को होइबो ना करेला ठीक है जो बैठल बानी कहतन चली खाली जा तू ही खा ला हम ना खाई हमार भूखे नहीं खिलाग सुबह रहेला खइला ही नहीं कि देखो तनी की अरे हम अबे हम हां के पूजा उजा क के बैठल बानी तो भगवान के पूज लिया नी न खाई चाहे ना खाई आके दोपहर हो गई कहतनी कि जा हमारी लंगवा से काहे तना खिसिया के बोलत तनी हमर समझे में नहीं की अब तोरी समझला के जरूरत नहीं कि ठीक ना नहीं समझबू तो ठीक बाटे कितना बोले ना हम कितना प्रेम से बोली ना तर प्रेम भाड़ में जा बड़ा प्रेम और प्यार दर्शावत और अपने मर्दे के दर्शावा तो मर्दा अच्छा ये बताओ तू अपने माई के अपने से गलावा दाब के मुंह आइलू आ कि मर गई ना शहर गई ना वो तो भगवान का मौत रहे भगवान ने जब मौत भेज देन तो कोई के रोकले रोकाला बोली ना तौरी तोरी हितई ना तई में आदमी ना रहे कि तोर बियाह शादी के टाइम से क दे
वो तो प्यार हो गई तो बस कहलन चल कोर्ट में कर लीजिए तो कह लेनी जाए। ये भागा माई है नी मुआती है, बाप है नी मुआता टे नी प्यार होता टे, प्यार वासल बड़ी सब बट रो कैसे कहले हो को वैसे थोड़े बात की नहीं की कहले। ए देखो हमारा के मत देखो, सोना नियर मर्द बोले बने हम वही पे उतानो के चल अइली खाना खाए के कहे कहते ना कि को जगह मुंह मरले हु करिया मुंह करले आ के गाने तू हमारे देवरे के पटा के रख ले तू पियर वसले रहली का। ताकि ऐसे मत कही, शुरू से अंत तक हम ही नहीं पर मरी ना। बड़ा ना मुंह गेलू शुरू से अंत तक बड़ा मुंह तू हये दिन दशा कर तू हट छछुन्नर कहीं के अइली लड़े या बोले अब देखो आज हमारो माई रही तो कोई ना मारे वे ना आज कहलन कि जब लव मैरिज कर ली जा आज उनकर भौजाई जाओ न कहेगा तो ताना मारते। काहे रोती रे? देखी ना यार भौजी के कहने न कि चल खाली चली बस मार देली एड़ा किच के कहतली ना कि कोई बोले तू मुंह मरिवा के तब काहे के बरा पूछत तड़ी हैं? जानते बड़ी त रोज तोरे पे पड़ रहले मौजा लात मारली कि देखी ये जो लागल कोठी सीधा लाल हो गेल भाई जा कहतली कि काजल कैसे हमर देवर के फंसा ले लई हमें जबरदस्ती रौरे ना हमरा पर मना तू गईनी हमन के प्यार कइले तुमकर का फटता कहतली कि कैसे तू कहली हमके बताओ हम ना कुछ बोलनी हमन के प्यार कइले दूसरा का फटता। देखी रौरा ना अगर कुछ बोलम ना तो बहुत अत्याचार हमरा ऊपर करतली। तब का कर लिया बता? रौरा उनकर कोई बड़का भैया ले का कैसे ऐसे बोलतली ऐसे करतली तालगा त क दिहन बोलन त ओ बहन जा तो कमा के ना खिया सकी ना। तो हम देखती गांव में कैसे 2 दिन आइला भइला अलगा हो गई ये तो कहिए सब लत मुंह का सही ना ना देख और देखल ले 1.5 महीना 6 महीना जितना दिन चला तो उतना दिन चला ना तो देखल ली जवन करल लिए ये नु करल ले खाली जाता नहीं बर्तन धो के बना तो वो खातिर बोली खाली हमार मेहर रुए के बोलत ताड़ी सब एहनी के जाती अब की भैया ले कहत नहीं बनत चलत तो चलाव आना त हमनी के अलगा कह द वही में भलाई हो बउए ना हमार बोली सुने के पड़ी ना हमार 3 दिन न 13 दिन शादी कइला भइला घुमावे के ले जाता हम अभी एको दिन घुमैबे ना कोनी इतना कमाते पैसा तब हम आज आवे तुम कर के तबे हम बताव भैया हो। हां का भैया हो देखो भौजी के हमनी के हमार मेहरुआ के मारत रहते या बोलत रहते करत है तो अंजना के जहर नहीं करे तू ढेर बा काहे तू ऐसे ही बोलत हमर भाई ना 3 दिन 13 दिन भइल बियाह कइला आ मोगी उतारा गेल गई रकोट मैरिज करे हां तो बियाह ककले दिन तो गलती तो हो गेल तब घर में कमाओ के चाहे कि पहले ही तीरथ लिया जी वो नहीं है बस मुंह बना देबो तब का चाहतला जे तन जना हमरे घरे में रखल न जाला न तो ढेर अपना मन के भइलबो तो जा कमा खा तो कमाए खा तो कहते नहीं वो कहतड़ी अलगा हो जा त हम देखत घर परिवार वो गांव हंसे लागी त का कही तू ये चाहतला नु कमैबो जा हलै ना घूमबो जा खाली तीर्थ करबो जा त का कही त कमाई नहीं जाते कहां जाता चल का तो तीर्थ कर जाता या कमा जाता तो बसवा पहले तो आई रही तो 3000 रुपया ना देले रहे 3000 हां 3000 लगे घूमे जाइला में आज 3000 बा खात नहीं खाओ में सब्जी नहीं खाओ इतना महंगाई बा 3000 रुपया का बा ना तो फेन जाई 3000 रुपया दे देला कोई देला कि 3000 रुपया तो सोचनी हम घुमा देतनी घुमा के आइम तो फेन बसे पे जाई हम पहिले गुल भाई घुमावे के ना तम उहे तो कहलन आइम तो घुमा के तो फेन बसे पे न जाई में ना तो तब अपन अलगा बनावा जा खा जा तो ठीक बा हमरा के बटवा दियो हां बटवा देम का हां बड़ा कमा देले कि बटवा दियो ले जौन बात न लेबो के हां और कुछ पैसा वैसा नहीं खो देला कि तारा के बटवा दी भइल बड़ा घुमावे वाला।